बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद करती हूँ आप सब खैर आफियत से होंगे। वक्त गुज़रता जा रहा है, गुज़रते वक्त का एहसास हम सब को लाजिम करना है। अल्लाह ताला हम सब के वक्त में बरकत डाले और ऐसी बरकत डाले कि हमें इबादत करने में लुत्फ़ आ जाए। नमाज सीरीज़ में नमाजी के लिबास के बाद आज हम मसाजिद के बारे में कुछ बात करेंगे। मसाजिद में जाने की फ़जीलत, मसाजिद की तामीर की फ़जीलत। बाज़ मसाजिद में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज़ पढ़ने का अजर बहुत ज़्यादा बताया। फिर मस्जिद का नमाजी कैसे अल्लाह के साए में, और मस्जिद जाते हुए किन किन चीज़ों का ख्याल रखना है, मसाजिद में जाते हुए कौन सी दुआ पढ़नी है और निकलते हुए कौन सी दुआ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमें सिखा कर गए, इन सब बातों को और इन सब नकात को आज के लेक्चर में हम डिस्कस करेंगे इंशाअल्लाहुल अज़ीज़। तो चलिए शुरू करते हैं। बुखारी शरीफ में है कि उस्मान रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मन बना मस्जिदा यब्तगी बिही वजहल्लाह बनल्लाहु लहू मिथलहू फिल जन्नह। जो शख्स मस्जिद बनाए और इसके ज़रिए अल्लाह की रज़ा चाहे, अल्लाह इसके लिए बहिश्त में घर बनाता है। यहाँ पर मसाजिद की तामीर की फ़जीलत बताई गई कि जो शख्स मस्जिद बनाए और उसकी इंटेंशन अल्लाह की रज़ा हो, तो फिर अल्लाह ताला भी बहिश्त में घर बनाते हैं। वैसा ही घर, जिस क्वालिटी का घर उसने दुनिया में बनाया, जिस नीयत के साथ, खालिस जज्बे के साथ उसने अपना हिस्सा डाला, अल्लाह ताला भी उसको उससे बढ़ा चढ़ा कर कई गुना वापस करेंगे। लेकिन अपनी इंटेंशन, अपनी नीयतों, अपनी इरादों पर तवज्जो देना है कि वो कैसी हैं, रियाकारी तो नहीं। इसी तरह मुस्लिम में एक हदीस मिलती है कि हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु फरमाते हैं, रिवायत करते हैं कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह को मस्जिदें बहुत ज़्यादा महबूब हैं और बाज़ार इंतहाई नापसंद हैं। मतलब ये कि मस्जिदें दुनिया की तमाम जगहों से अल्लाह को ज़्यादा महबूब और प्यारी हैं, क्योंकि वहाँ पर अल्लाह की इबादत होती है। और बाज़ार तमाम जगहों से अल्लाह के नज़दीक नहायत नापसंदीदा हैं, क्योंकि वहाँ पर हिर्स, तमा, झूठ, मकर और लेन देन में फ़रेब वग़ैरह का दौर दौरा होता है। याद रहे, किसी दीनी या दुनियावी ज़रूरत के बग़ैर बाज़ार में कभी ना जाएं और मस्जिदों से बहुत मोहब्बत करें। अमूमन ख़वातीन की ये आदत होती है कि वो विंडो शॉपिंग करती हैं, या उनका एक हैबिट का हिस्सा बन चुकी होती है ये बात कि वो बाज़ारों में बहुत ज़्यादा घूमती हैं। तो यहाँ पर जो हमें बात पता चली कि बाज़ार अल्लाह ताला को इंतहाई नापसंद है, इसका ये हरगिज़ मतलब नहीं कि हम ज़रूरत के तहत बाज़ारों में नहीं जा सकते। हम बाज़ारों में जा सकते हैं, लेकिन मकसद की खातिर, ज़रूरत पूरी करने के लिए, ना कि विंडो शॉपिंग के लिए, ना कि टाइम वेस्टिंग के लिए। और इसी तरह क्या बात हुई कि मस्जिदें अल्लाह की महबूब हैं, तो मस्जिदों से हमने भी मोहब्बत करनी है। और मस्जिद से मुराद हर वो जगह लें जहाँ पर अल्लाह का ज़िक्र होता है, दीन सीखा या सिखाया जाता है। इसके बाद बुखारी में एक और हमें रिवायत मिलती है हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु की कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो कोई दिन के अव्वल हिस्से में या दिन के आखिरी हिस्से में मस्जिद की तरफ जाए, अल्लाह इसके लिए बहिश्त में मेहमानी तैयार करता है। मेहमानी मतलब ख़ास दावत का एहतमाम। अब यहाँ पर दिन के अव्वल हिस्से और दिन के आखिरी हिस्से मुराद फ़जर और इशा की नमाज़ मुराद है। तो यहाँ पर इन दोनों नमाज़ों में घरों से निकल कर जाना, मसाजिद को आबाद करना एक मोमिन के लिए इम्तिहान भी है, और साथ ही अल्लाह की तरफ से एक बहुत बड़ी नवीद भी है कि अल्लाह ताला उसके लिए दावत का एहतमाम करेंगे। जब मेहमान नवाज ऐसा हो तो फिर मेहमानी करवाने में कितना लुत्फ़ आएगा, ख़ुद उसका मेहमान बनने में कितना लुत्फ़ आएगा। फिर बस बाज़ मसाजिद में नमाज़ों का सवाब बहुत ज़्यादा बताया गया कि मस्जिद अक्सा में एक नमाज 1000 नमाज़ों के बराबर है। खाना काबा में एक नमाज दूसरी मसाजिद की 1,00,000 नमाज़ों से अफजल है। मस्जिद नबवी में एक नमाज 1000 नमाज़ों से बेहतर है। अब इसका मतलब ये नहीं कि हम वैसे तो सारी ज़िंदगी नमाज ना पढ़ें,
اور مسجد اقصی جانے کا انتظار کریں، خانہ کعبہ مسجد الحرام جانے کا انتظار کریں، مسجد نبوی میں جانے کا انتظار کریں کہ وہاں جا کر نماز پڑھیں گے اور اپنی ساری نمازوں کا کفارہ ادا کریں گے۔ ایسا ہرگز نہیں ہے۔ ہمیں نیکیوں کو جمع کرنا ہے، فاستبقوا الخیرات، نیکیوں میں سبقت لے کر جانا ہے۔ ہم جہاں پر بھی ہیں وہاں پر اپنے فرائض ادا کرنے ہیں، اور اگر اللہ ایسی بہترین جگہوں پر ہمیں جانے کا موقع دیتا ہے تو اس موقع سے فائدہ اٹھا کر اپنی نیکیوں میں اضافہ کرنا ہے انشاءاللہ تعالی۔ اسی طرح رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جو شخص اپنے گھر سے باوضو ہو کر فرض نماز ادا کرنے کے لیے مسجد کے لیے نکلتا ہے، بس اس کو حج کا احرام باندھنے والے کی مانند ثواب ملتا ہے۔ بہت پیاری حدیث ہے کہ گھر سے باوضو ہو کر نکلنا۔ اب اس میں بھی ہمیں یہ یاد رکھنا ہے کہ جس پر بیت اللہ کا حج فرض ہو چکا ہے اور وہ وہاں جا کر حج ادا نہیں کرتا، اور ساری عمر اب وہ خواہ باوضو ہو کر 5 نمازیں مسجد میں جا کر پڑھتا رہے، لیکن اس کے لیے ضروری ہے کہ وہ اس بات کو سمجھے کہ اس غلط فہمی کا شکار نہ ہو کہ یہ حج کے متبادل راستہ بتا دیا گیا ہے۔ حج کا متبادل نہیں بتایا گیا، ایک ایسے شخص کے لیے اجر بتایا گیا کہ جو حج کے لیے نہیں جا سکتا، جس پر حج ابھی ساقط ہے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، اندھیروں میں نماز کے لیے مسجد کی طرف چل کر آنے والوں کو قیامت کے دن پورے نور کی خوشخبری سنا دو۔ اللہ تعالیٰ نے ہمیں قرآن پاک میں خود ایک دعا سکھائی، ربنا اتمم لنا نورنا، اے اللہ ہم پر اپنا نور تمام کر دے۔ تو نور ایسے ہی نہیں ملے گا، نور کچھ کرنے سے ملے گا، محنت سے ملے گا، عمل سے ملے گا۔ اس کے بعد حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ کی ایک روایت میں آپ کے سامنے رکھنا چاہوں گی کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، غور سے سنیے گا، بہت پیاری حدیث ہے۔ 7 شخص ایسے ہیں جنہیں اللہ اس دن یعنی حشر میں اپنے عرش کے سائے میں رکھے گا جس دن سوائے اس کے سائے کے کوئی سایہ نہیں ہوگا۔ پہلا عادل حکمران، دوسرا وہ نوجوان جو اللہ کی عبادت میں جوانی گزارے، تیسرا وہ شخص کہ اس کا دل مسجد میں اٹکا ہوا ہو، جس وقت نماز پڑھ کر نکلتا ہے تو اس کی طرف دوبارہ آنے کے لیے بےتاب رہتا ہے، چوتھا وہ 2 شخص جو صرف اللہ تعالیٰ کی رضا کے لیے آپس میں محبت رکھتے ہیں، جب ملتے ہیں تو اسی کی محبت میں اور جب جدا ہوتے ہیں تو اسی کی محبت میں، پانچواں وہ شخص جو تنہائی میں اللہ کو یاد کرتا ہے اور اس کی آنکھوں سے آنسو بہہ جاتے ہیں، چھٹا وہ شخص کہ جسے کسی خاندانی خوبصورت عورت نے برائی کے لیے بلایا، پھر اس شخص نے کہا کہ میں اللہ سے ڈرتا ہوں، ساتواں وہ شخص کہ جس نے اللہ کے نام پر کچھ دیا پھر اس کو چھپایا یہاں تک کہ اس کے بائیں ہاتھ کو بھی علم نہ ہوا کہ اس کے دائیں ہاتھ نے کیا دیا ہے، یعنی خیرات کو بالکل مخفی رکھا۔ ابھی تک کے لیے اس ویڈیو کلپ میں اتنا کافی ہے۔ اس سے اگلے ویڈیو کلپ میں جو ہم بات کریں گے وہ انشاءاللہ مساجد میں خوشبو لگا کر جانا، مساجد میں جا کر جاتے ہوئے لہسن اور ایسی بدبودار اشیاء سے خود کو بچانا، اور اس کے علاوہ دیگر مسائل کو ہم ڈسکس کریں گے جو نہ صرف مردوں کے لیے بہت اہم ہوں گے بلکہ خواتین کے لیے بھی بہت اہم ہوں گے، کیونکہ ہم خواتین کا بھی ایسی مساجد میں جانے کا ایک ہمیں اللہ تعالیٰ موقع نصیب فرماتے ہیں جہاں پر عورتوں کے لیے انتظام کیا جاتا ہے، تو ہمیں پہلے سے ان احکامات کے بارے میں پتہ ہونا چاہیے۔ ابھی یہ جو ٹاپک ہے اس کو ہم کنٹینیو رکھیں گے نیکسٹ ویڈیو کلپ تک۔ تب تک کے لیے اجازت چاہتی ہوں۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔